हेलो स्टूडेंट्स। तो आज की वीडियो में हम 20 अपोजिट वर्ड्स सीखने वाले हैं, तो वीडियो में बने रहें। तो फर्स्ट है गुड, तो इसका होता है बैड। ओल्ड, न्यू। हैप्पी, सैड। गो, कम। वीक, स्ट्रॉन्ग। रिच, पुअर। स्लो, फास्ट। डे, नाइट। ड्राई, वेट। हॉट, कोल्ड। सॉफ्ट, हार्ड। लाइट, डार्क। अप, डाउन। ओपन, क्लोज। लो, हाई। बिग, स्मॉल। लेफ्ट, राइट। लूज, विन। लॉन्ग, शॉर्ट। हेवी, लाइट।